काम रह जा बासा? अबे रेवे तो नी रेवे तो करनो तो पड़े, राशन तो रुक्योड़ो पड़े, गऊं दाणो देवे नी, 100 दिन पूरो भरीजे नी। अब तंग करिए के मने राशन देवो, राशन जण, राशन जाऊं, उठे जावां जण काई केवे के 100 दिन भरो, 100 दिन कीकर भरां? आप केवो तो 100 दिन भरीजे कोनी। जण आवां उठे धक्का खान पाछा अठे आवां तो पाछा वारे पड़े, नेड़ो तो कोनी। अठे आवां, हाथा रा इंटरनेट का गिनते को नाप के बराबर ने को नेकळणो पड़े, इनको कोई बात। ठाडी उन सबे उन बरोबर काम लेवे। अच्छा, वो भेदभाव वाली बात कोनी। हाँ, हाँ, काम सबे उन बरोबर नाप चोख कम नी रेवणो चाहिए। हाँ, बूढ़ी ठाडी ने के ऊपर चढ़ो, चढ़े बापड़ी काई करनी चढ़े जणे। जणे। हाँ, पइया धमकी दे, पइया जो ही नी आवे, काई करनी, ने कत का पइया कठूं आवे बटे माते। यूं। ये राशन चालू रेवणा चाहिए, माके 100-100 दन कठूं रेवे, काम थे आयो कोनी, तब 100 दन कठूं करे। गवां जमा के थाने राशन चालू नी रे, गरीब गुरबा के थाने 100 दिन नी भरीजे, अब 100 दिन में भरवन जावां कठे? हाँ, पांच हाजरी में 10, एक हफ्तो भरे के थाने 100 दिन बाकी है, जण मां जावां कठे साहब? के तो गांव में जावां के वार्ड पंचां ने केवां तो के गांव में जाओ, गांव वाला ने के वार्ड पंचां, वार्ड पंच के मन काई हाथे। चारूं मेर फेरे अठनो अठने। मेर फेरे। कोई हुणोई करने वालो कोनी। नहीं, नहीं करे। एन अब कवड़ रे मैं आ देख लो सा, मां भूखा तीरा अठे। टाबरां ने हुता ने छोड़े ना, कोई पाणी रे हबता नी, कोई मां रोटी रो लेन नी दी, भटर में गेंतिया बावां नीती तो नाप कुदावे। एन फेर धमकियां देवो तो न तो ना नावां मैं। बाई जी, मैं धमकी नी दूं। था नी देवो, आज माने पेट देवे। पेट देवे, माना टाबर भूखा है। जणे गरीबां ने माने तो नावणो ही पड़े, बूढ़ी ठाडी है, बापड़िया है कोकावे, काई करां, हाजरी कर जी, हाजरी कर जी। नमस्कार। हाँ, ये बाप। राम राम, खमा घणी, जय माता जी री। बतावणी चाहूँ कि मारो नाम IB Khan है और आप मने इन टाइम मारा फेसबुक पेज माते भी देख रिया हो, तो मारा जैतारण न्यूज़ यूट्यूब चैनल माते भी देख रिया हो। आज जैतारण पंचायत समिति री एक बलड़ा ग्राम पंचायत रे मायने आयोड़ो हूँ और इन बलड़ा ग्राम पंचायत रे मायने लगभग चार साइडां चले। आज जटे मैं ऊबो नी एड़ी एड़ी तीन और जगह है। इतनी आगे आगे पड़े के मानी ने फोन ने मायने सेटेलाइट हमाले तो हमालेड़ी नी लादे। बतावे जरूर है कि इन मायने कटी चले, लेकिन रस्ता रा अता पता कोनी। इतनी कोजी एवड़ी है, इतनी दोरी एवड़ी है कि बैटरी लानी बतावे कोई है कोनी, किने पूछां कटे के आगे है, आगे, आगे हालता हालता भले ठेठ राबड़ी सा जाए, एड़ी वाली बात है। आड़े आ जाइयो, चारूं मेर मंगरो तो एक अठे साइड चले, महानरेगा रो अठे बढ़िया काम है, काम ढंग रो काम है, बायां बैन अठे लागोड़ी है, भाई लोग भी लागोड़ा है। और सुबह 6 बजे आवे, आवे कहीं तो 3-4 किलोमीटर मारी मोटरसाइकिल में इतो दूर आयो जो पैदल तो ए काट किकरी आवे, जीव जानते रहे तो एड़ा एड़ा ए अठे इने मारवाड़ मायने महानरेगा रा हालात है। लोग घणे कहे के अने नरेगा रे मायने तो की कोनी, खाली पोपली ले चले। लेकिन वेड़े लोगों ने भी मैं आ कहवणी चाहूँ, बाबूजी, एक बार आप मोका माते आइन देखो कि आई जाए किकर, अठे इन तावड़ा रे मायने जटे 45 डिग्री टेम्परेचर है, जटे 44 डिग्री टेम्परेचर है, लू रा थपेड़ा बाजे, अरे पाणी रा अत्ता पत्ता कोनी, छिया रा अत्ता पत्ता कोनी, माखी खाई गिरे नी, माखी मालडी, उन्हें गोले रा इंतजाम कोनी। एड़ी एड़ी जगह है, कई जगह जावां नी जणे कांटा भागे, मोटरसाइकिल पिंचर रह जा। तो एड़ा एड़ा हालात रे मायने भी ए मारवाड़ रा जको मजदूर है नी, मेहनत कश मजदूर है नी, जको दो जून री रोटी री बात है, परिवार रो पालन री बात है, महानरेगा रे मायने। अब कहीं है कि मारवाड़ मायने कहीं पाणी री कमी है ने, रोजगार रो अभाव है, जको एकमात्र सहारो है नी, अने बायां बैनां रे, इने मारवाड़ मायने खास तौर इने बलड़ा ने आड़ पाड़े जितने गांव गांव ढाणियां ढाणियां मायने तो ओई ज एकमात्र चारो है। अबे बरसात तो रही जदी रही, लेकिन जिते बरसात नी रहनी जिते तो महानरेगा रे मायने काम काज है, बढ़िया काम है, अठे नाडी खुदाई रो काम है। हाँ, मेड़ साहब है, प्रकाश जी है, और बतावणी चाहूंगा, प्रकाश जी माना पुराना जमाना रा दोस्त है। एक सहयोग री बात है कि आज आप अठे मिलिया तो कोई जमाना रे मायने मां हेती भी पड़ियोड़ा हा, तो वे आज प्रकाश जी कई परूं माना आज आ मुलाकात री, आज आ सहयोग री बात है। प्रकाश जी, नाडी रो कोई नाम है? हाँ, अड़ी नाडी नाम है। सबसे पहले तो मैं IB Khan साहब का स्वागत करता हूँ और हम साथ में पड़े हुए हैं, आपका तहे दिल से धन्यवाद। काफ़ी समय से मुलाकात हुई और ये सहयोग की बात है कि आप हमें ढूंढते ढूंढते हाँ, अड़ी नाडा खुदाई कार्य पे पहुँच के मिले हमसे और हमारे यहाँ हाड़ी नाडी की खुदाई कार्य हो रहा है और यहाँ मैं प्रकाश चंद बोहरा मेट हूँ। मेरे प्रकाश जी, मैं पूछ रही हूँ, अठे कितना श्रमिक लागोड़ा है? यहाँ ये 118 की लेबर लगी हुई है और हम तीन मेट हैं। प्रकाश जी, कई काम दिया करो थां ने? हम इनको 10 के ग्रुप में जो होता है, उनके ग्रुप के अनुसार हम नाप देते हैं। 10 बाई 22 का जो ग्रुप होता है, उस हिसाब से देते हैं। यहाँ कठोर है तो हम 5 फीट लंबाई में कम करके देते हैं। और ये बहुत कठोर है, पत्थर है यहाँ। काम अणु तो ही कड़ो है। हालांकि मेट साहब तो खोदे कोनी, लेकिन मैं बार बाया बहना ने खोदतोड़ा देख्या, थां ई टाइम में खोदतोड़ा देख रिया नी, इतो दोरो खोदीजे अठे के जेसीबी री वा काई क्या नी मशीन ढूंढे टूट जा जिन वाली बात है। तो हिम्मत करने खोदे है, जितको तो भी अने नाप देवे नी, वितो ए खोदिया करे, जितो टैक्स दिया करे नी, खोदिया करे। अबे काई के मार मार ने तो काम रहे कोनी, काम तो रही जेड़ो ही रही। सब जगह एड़ो रेड़ो काम रहे, जटे बलड़ा रे मानी एड़ो ही काम रहे, जटे ज्ञानी जटे एड़ो रेड़ो ही काम रहे। और आ मोटी बात है कि आज मैं जिन टाइम अटे आयो नी, अटे बाया बहना काम करती दिखी, बाकी कई जगह तो बे मार कनु मत केवड़ो था, हम जावो, लेकिन अटे थोड़ोक मने काम बढ़िया लागो। यानी मैं आ कह सकूं कि आत्म संतुष्टि है कि मने ही लागो कि बाया बहना ए मारे कहणो जटे ऊभी है, बाकी मेट साहब इतना आकरा है कि काम ठोक बजाई ले। मेट साहब, मैं पूछनी चाहूँ, एने हाजिरी कितनी आवे हो या आवनी चाहिए? हाजिरी तो लगभग अभी 180-85 के करीब आती है। हफ्ता 2002 के करीब या कभी 2172 रुपये का आता है। मैं आपके माध्यम से आह्वान करना चाहता हूँ कि 231 रुपये गवर्नमेंट की न्यूनतम मजदूरी वो मिलनी चाहिए मेरे मजदूरों को। वो बात री नी, ढंग री बात री नी, श्रमिकां री हितां री बात री नी। क्यों सा के 231 रुपया जको राज्य सरकार ने केंद्र सरकार तय करियोड़ी है, लेकिन काई है के जको दफ्तरां रा मांयने बैठा नी, ठंडी ठंडी छियां रा मांयने बैठा नी, वे वेन मर्जियूं गोल मिंडा कर देन आवे ने, वेने ठा ई कोनी, कणी 80 रुपया आवे। हालांकि अठे भाई साहब बतायो के मजूरी बढ़िया आवे, भाई साहब कने टाइम मिली तो पाछा आवां, उन पहले एक बाई जी कटे माने। राम राम करूं बाई जी। राम राम, राम राम। काई नाम है आपरो? गणू। गणू जी आपरो नाम है, काई कहता, काई तकलीफ है? राशन चालू नी रेवे, पिया नी आवे बराबर। है ना, आवता आवता हाजरी कट जावे। एड़ा है। थोड़ो बेगो आवणो। हाँ, बेगा आवा। बेगा आवे जण काई हाजरी बेगी मंडे पे काई थां तो खुद ही तावड़ा आजे ठेठ ऊपरे, जण आवा। हाँ, बाई जी नेड़ा हो। हाँ, काई नाम है आपरो, काई नाम है? मारो नाम मोहनी। मोहनी बाई जी नाम है। गाँव क्यों बाई जी? ढाणी। की ढाणी? ढाणियां घणी है। बावला ढाणी। बावला री ढाणी है। बलड़ा रे माने आड़ पाड़ काई गाँव ढाणियां है। बाई जी कित बजे आवो? सुबह 6 बजते ही। इतना बेगा? जाने। मोड़ा आवो तो काई रे? मोड़ा आवो तो हाजरी कटे। हाजरी कटे। बेगो आवणो ने। नावा पछे भूखा तेरी टाबर घरे हुता रेवे, नावा नाटोड़ा भाई आपणी हाजरी कट जी। एन अटे आवा तो अटे काम रेवे कोनी, खुदे कोनी। कांकर आयोड़ी महीने। जको बरोबर काम लेवे, अटे नाप लेवे, तो देवणो पड़े मेहनत, पछे काई करां? काम बहुत दोरो है। बहुत दोरो है। अब 100-100 दन माके भरीजे कटू, 2-2 हफ्ता आया। एन अब 100 दन के राशन चालू रेवे कोनी, राशन चालू रेवे कोनी। फेमल तो अब आई माके, कट चालू रेवे। हेर माके 280 री रेट आवणी चाहिए, माके काम देख लो टान। आपरो काम वाकई माने अणु तो है कि बाई जी क्यों कि 280, 231 रुपया तो कम से कम पूरा आवणा चाहिए, लेकिन थाने आवे कोनी। महीना आवा, जर 11 बजे छुट्टी करो, मैंने टाइम पर है, 6 बजते ही आवा, तावड़ो पड़े। तावड़ो घणो पड़े बाई जी। पानी री व्यवस्था कोनी माके अटे। छिया री भी व्यवस्था कोनी? नहीं, छिया है अटे। केंट दो है, केंट दो ही है, दो केंट है, नीचे बैठो। हाँ, दासा थाणो काई नाम है वो? मारो नाम सुरजी देवी। सुरजी देवी जी आपरो नाम है। बाई जी, कितने बजे आवो था? 6 बजे। 6 बजे काम रह जा बाई जी? हाँ, हेवे कोनी क्यों काम तो कर। रे जोड़े तो काम करना, अबे नहीं रहे तो ये बाया बहना थान पति रो काम कर लेते रही। नहीं, सब बराबर यूं खुद बुझो ने। बराबर खुदावे हो। बूढ़ी ठाडी उन सबे उन बराबर काम लेवे। अच्छा, वो भेदभाव वाली बात कोनी? हाँ, हाँ, काम सबे उन बराबर नाप चोक कम नहीं रहना चाहिए। हाँ, बूढ़ी ठाडी ने क्या ऊपर छेड़ो, छेड़ो बापड़ी काई करनी छेड़े जाने। पिया ही नहीं आवे। जाने। पिया भी नहीं। हाँ, पिया धमकी दे, पिया जो ही नहीं आवे, काई करनी ने कत का पिया कटो आवे बटे माते। यूं। ये राशन चालू रहना चाहिए, माके 100-100 दन कटू रहे, काम था, आयो कोनी, तो 100 दन कटू करा मैं। एक आ बलड़ा रे मायने ने जगह जगह मैं जाऊं जण एक आ समस्या थोड़ी हामी आई है कि जको आजकल सरकारी योजना है नी, जिना 100 दिन पूरा भरियोड़ा रहे नी, वेणे ही सरकारी योजना रो लाभ रहे। लेकिन अटे तो कहे के कोई रे 30 दिन भरियोड़ा, कोई रे 55 दिन भरियोड़ा, कोई रे 75 दिन भरियोड़ा। तो जब तक 100 दिन पूरा भरीजे कोनी, जब तक वेणे योजना रो लाभ मिले कोनी कहीं। 20-20 भरिया आवता न जको बिंदणिया जकरे हाल कोई राशन चालू कोनी, नी मैं फैमिली में जावे। नाम ही कोनी आवे, उठा मुझे फैक्ट्री कन बैठी घरे। बटी ने काम चलावे कोनी, बटी ने नाडा मोकळा पड़िया। फैक्ट्री धंधो लगावे कोनी। फैक्ट्री काम नहीं दे भाई जी। फैक्ट्री काम है कोनी, लगावे कोनी, काई करे? जको आप करो, मारे कोई अवस्था बटी ने और नाडा पड़िया, मारे आज ने भरावे कोनी। घणो आगो आवणो पड़े अटे। आवणो पड़े आगो, काई करे, पेट पापी है। काई को भाई जी? हाँ, भाई जी काई कहे? फुट फुट लुगायां ने बनावे कोनी, ट्रैक्टर वाला के हेटी पड़ जी, तो लोला। जन बापड़ियां ने कुण बनावे? अपने ने लोला नहीं कहवणा। ए, बूढ़ी माता, बूढ़ी माता अपनी। ट्रैक्टर वाला केवे के बेजो, नहीं बेवीजे ताणो। देखो, पाड़ी आवो। पैदल आवणो पड़े। हाँ, जणे तिगरिया लेवे, गेंचा लेवे, पावड़िया लेवे, बापड़िया। मैं कांकड़ में बैठा, माके धंधो कोनी अठे, ढाणी है छोटी मोटी, माके धंधा काई है, माके काई अठे धंधा चले, कोई फैक्ट्री में लगावे नी, मैं फ्री बैठ रही हूँ, माके काई मजदूरी अठे। हाँ बाई जी, हाँ, काई को, अठने को, हाँ, काई कहता? गरीबां री हुणाई नी करे, गांवां जावां तो के थाने राशन चालू नी रे, गरीब गुरबा के थाने 100 दिन नी भरीजे, जण अब 100 दिन में भरवण जावां कठे? हाँ, 5 हाजरी में 10, एक हफ्तो भरे के थाने 100 दिन बाकी है, जण मां जावां कठे साहब? के तो गांव में जावां, के वार्ड पंचां ने केवां तो के गांव में जाओ, गांव वाला ने के वार्ड पंचां, वार्ड पंच के मांने काई हाथे। चारूं मेर फेरे अठनो अठने। मेर फेरे। कोई हुणाई करने वालो कोनी। हुणाई नी करे। एन अब कवड़ रे में आ देख लो सा, मां भूखा तीरा अठे। टाबरां ने हुता ने छोड़े ना, कोई पाणी रे हबता नी, कोई मांने रोटी रो लेन नी दी, भटर में गेंतिया बावां नीती तो नाप कुदावे। एन फेर धमकियां देवो जना तो ना नावां मैं। बाई जी, मैं धमकी नी दूं। थां नी देवो, आज मांने पेट देवे। पेट देवे। मांरा टाबर भूखा है। जणे गरीबां ने माने तो नावणो ही पड़े, बूढ़ी ठाडी है, बापड़िया है कोकावे, काई करां, हाजरी कट जी, हाजरी कट जी। हाँ, ये बात। तो बहुत अणु तो ही कुकावणा है और भेर कोई बोलना रहनी बाई जी। हाँ, हाँ, अठे हो थोड़ा सा लबाड़ा हो बाई जी। अठे नेड़ा हो थोड़ा, माजे नेड़ा हो, देखो, अब काई है के मारवाड़ है जको कोई बोले को थोड़ा रे तो आगे। हाँ बाई जी, काई नाम है आपरो, काई नाम है? ना, पप्पू। थोड़ा देखो, अटला पाड़ा हो। पप्पू बाई जी, आपरो नाम है, गाँव क्यों बाई जी? गाँव बलाडो। बलाडो गाँव है। पीर कठे है? कालू। कालू। काई परेशानी है आपरे अठे? परेशानी घणी है। तावड़े लाइन जावां, नाप दोरो नाखीजे, गोळियां लेवां, बीपी री, शुगर री, दोरो पार रेवां। नाम लिखे नी, राशन बंद रियोड़ा पड़िया, गहूं देवे नी। 2-2, 3-3 साल या लॉकडाउन लागा। दोरा, दोरा, हाँ, दुखी है। बहुत है मजदूर दोरा जिने कह सकां। हाँ, दुखी हम। ने पाणी सुविधा दो कैंटर हेठ बैठा तावड़ा में अडनु अडने गमाऊं। पाणी की व्यवस्था कोनी? कोनी। घरूं बोतला भरन लावन, वे 12-1 बजे तक घर में रह जा। घर में रह जा भाई। बस। मां दुखी हाँ। दुखी है बाई जी, काई है के संसार में दुख घणो है। राशन चालू नी रे, हो दिन भरावे कन, 2 साल में 2 हफ्ता भरी जा, 2 साल में। जबकि सरकार आ कहे कि 125 दिन भरीजना चाहिए। बाई जी कहे के 2 हफ्ता भरीजे, यानी 6 दिन ही भरीजे जणे तो। राशन ही चालू नी रेवे, जणे टाबर काई खावे, मां काई खावां, मजूर नी, फैक्ट्री में लगावे नी, दुखी हाँ। आड़ बाड़ दो फैक्ट्री एवड़ी मोटी मोटी। लगावे। हाँ, दंगा करां, दंगा करे, पुलिस वाला आवे, ठोक ठोक ने पाछा घर में घाले। जणे मां तो दुखिया टाबर ने, ने छोड़ ने 6 बजता ही आवां, अने एबसेंट लगा देला। पहले तो हाजरी भरता ने अबे जो फोटो काढे, अठूं पाछा जावां जी तो मानी हालत कर दी। ए, बाई जी, एक बात फेर पूछनी चाहूँ के मेट साहब पया तो नी लेवे नाम लिखे रा? नी लेवे, मेट साहब रुपयो नी लेवे। मेट नहीं, खोदो। काई कहे बाई जी? मेट साहब ने मांके बाप जी कड़ो घणो नी रहतो, जैसे भी के नाम नी लेणो। जैसे भी नाम नी लेणो, खोदो जण मां तो खुद जैसे भी बण्योड़ी है। आ, इतनी तो फूट आंगलो कने गेंते ही टूट जावे। ए पत्थर में बाप जी, कोई मेट में चूक नी है, कोई मेट माने लेन देन सभी तो मेट तो माने सहायता ही नी करे। मेट तो के खोदो, भूखा मरो तो मैं ही मरो। एड़ा मेट कठूं लाया माने। रेट चोखी आई। रेट चोखी आई, रेट तो बाप जी मैं तो कहूँ मेट तो पया री बात करां, दसी बारी केवां के नहीं, मशीन नशीन नहीं, खोदो, थाने नाडो है। खोदा बाप, पड़ता दूर तो आवां। देखो लेन लागोड़ी गार माटी, देखो आ इतनी मट्टी नेकी है। मेट खुद है नी मारा बरोबर खुदावे। आ बहुत बढ़िया बात है। जठा रा श्रमिक थोड़ो कने जागरूक रहे नी, जणे मेट साहब ने कहे के बाबूजी माफ करजो, कान पकड़ के कटा आइन खोदो, जण थाने ठा पड़े की करे जको बैठा बैठा कहे नी के नरेगा रे माने तो पोपली ले चले, वेने आ है कि थोड़ी खोदन देखो, अठे आइन देखो, हाँ? उठे बादा भी चौकड़ियां खुदियोड़ी जकां ने देख लो भले, गेंती यार। हाँ, ए खुद तिगरे लेन आवे तो यूं करे के यूं हालूं के, हाली जाई कोनी। गोडा टूटे के। जणा अब काई करां? मेटां रा गोडा टूटे जण मां तो अब काई करां, लुगायां कितो धंधो करना आवां थान मुंडा। बहुत दोरो है। दोरो घणो है बाबूजी, मेहरबानी करजियो अबे। तो अबे बायां बहना अबे घणी है और एक बादशाह जी ने बुलावणी चूं, थोड़ा नेड़ो अबे सोनी साहब थोड़ा उठने बैठो। एक बादशाह जी ने भेर बुला, अठने वो बादशाह थोड़ा नेड़ा हो, देखो नेड़ा हो। नेड़ा हो तो बतावणी चूं मैं एक बलड़ री एक नाडी है, इन नाडी रे मायने ऊभो हूँ। बादशाह राम राम करूँ, काई नाम है? अठने जो, काई नाम है? मारो नाम सिमू राम जी। सिमू राम जी, कितने बजे आओ बादशाह? 6 बजते अठे आणो। 6 बजे हाँ। 6 बजे। उम्र कितनी है बादशाह? उम्र है 60-65। 60-65। टाबर टूबर कितना है? दो। दो। काई करे? काई करे, काश्तकार धंधो करे और काई। काश्तकारी रो धंधो करे। धंधो करे। काम रह जा बादशाह? अबे रेवे तो नी रेवे तो करनो तो पड़े, राशन तो रुक्योड़ो पड़े, गहूं दाणो देवे नी, हो दिन पूरो भरीजे नी, अब तंग करे के मन पर राशन देवो, राशन जण, राशन जाऊं, उठे जावां जण, काई केवे के हो दिन भरो, हो दिन कीकर भरां, आप केवो तो हो दिन भरीजे कोनी। जण आवां उठे धक्का खान पाछा अठे आवां तब बस वारे पड़े, नेड़ो ते कोनी। अठे आवां, हाथ रा इंटरनेट का गेंते को नाप के बराबर नेको तो नेकणो पड़े, इनको कोई बात दबाव कोनी। अरे राम राम। आपरो कोई नाम है हो? नाम जनक राज केवे सा, गांव बलड़ो है। जनक राज जी आपरो नाम है। आप ही अठे कांई है? हाँ सर, मजदूरी करां। मजदूरी मान मेणी कोनी? बिल्कुल मेणी कोनी सर, रह जेड़ो धंधो करां खुद हाँ। अन देखता शरीर अनुसार थोड़ो काम बतो ज करणो पड़े उको। हाँ, बोझ थोड़ो डील थोड़ो हाथ रो है। हाँ, जण थोड़ो काम ढंग रो बतावणो पड़े, JCB हूँ आगे बहणो पड़े सर। JCB दूर जो काम करणो पड़े। बिल्कुल हुकम। अबे एक बात आ है सा कि सरकार ऑनलाइन सेवा करी के भाई अठे हाजिर रेवे अने फोटो खेंचीजे तो हाजिरी। तो हमें एक चक्कर और पड़ जा सके, कदी नेटवर्क काम करे नी करे। पछे मोने कांई ठा पड़ी मोरी हाजिरी भरीजी कि नी भरीजी। मामा रोतो रोतो अठे रोजीना। अन पाछा जावां। पाछा आता ने ठा नी पड़े, वो तो पाछा हफ्तो आ जण ठा पड़े कि थारा 3 दिन भरीज्या, 4 दिन भरीज्या, दिन तो है 13 दिन रो। इण बीचे 12 दिन करियो तो 12 तो रह जातो मोरो। सरकार रू तंग आयोड़ा हाँ, ऑनलाइन सेवा कर दी, तो अच्छी करी। पण इमें आ है कि हाजिरी बराबर आवणी चाहिए हमारी। क्यों कि दिन तो कर दी ऑनलाइन, अब ऑनलाइन में कठे उठे हुए दिन आज रो प्रेजेंट ठीक नी री। आपरी बात मैं हमज गो। लाड़ा दिन अपणे पड़ोस रे मांयने एक मोरई ग्राम पंचायत है, जठा रा श्रमिक 13 दिन काम माथे आया, 6 दिन ही वणी हाजिरी भरीजी और 400 रुपया आया। आपरी बात है, सही बात है। ओ रगड़ो मोटो नी हुकम। हाँ, मोबाइल वाली बीमारी खराब है। हाँ, ओ गलत है। बाकी पहला जो मिस्ड कॉल में हाजिरी भरीजती, वा राइट ही। उण मांयने कांई है के कई जणा ने वो घरे बैठे बैठे ही रह जातो। इण वाते आ थोड़ी पारदर्शिता ला उण वाते करी, लेकिन आ ऊंधी पड़गी। अरे तो वे घरे बैठे बैठे वे इना रो भुगती, पण अठे उनाळा रे तो हाल खराब रहेगा नी हुकम। सही बात है। ओ काम गलत है सा। ऑनलाइन सेवा करी बात अच्छी है, पण अब हाजिरी ठा नी पड़े। दिन तो 13 भरां, अने 6 दिन भरीजे या 3 दिन भरीजे। हाँ, तो एक आ मोबाइल वाली भी समस्या आई है, तो अब कांई के तावड़े अणु तो ही है, और बायां बहनां कहला के काटू आया है ने बढ़िया मातो काम करता जिने आए ने, हाँ, नेड़ा हो, थोड़ा नेड़ा, उठे बैठे बैठे मत करो, हटियो। कांई है के थां इधर बीड़ी पीवता इण वाते मैं थान कने नी, हाँ, नाम बोलो आप। मारो नाम सत्यनारायण है, गांव बलाड़ा है। मैं पुराणो मेट हूँ, 82 परमानेंट मेट हो? हाँ, 82 हूँ मेट हूँ। अबे ई 2 हफ्ता मैंने हाक आयो, कारण लेबर में मजदूरी करी हूँ। अबे आज री पोजीशन मारो लेबर में नाम है, ठीक है सा। अबे मानो लास्ट ईयर अप्रैल नु, 5 अप्रैल गयो परो, अप्रैल, मई और जून, आज दिन तक 10-10 हफ्ता रो कोई भुगतान नहीं है। गवर्नमेंट ने कह दियो, सब कह दियो, लेबर का पेमेंट टाइम पे टाइम आ जाता है। लेबर में माने कोई समस्या नहीं है, लेबर माने बहुत बढ़िया है, लेबर धंधो भी करे, मैं भी लोग धंधो करावां। आखिर में माई गए, वो प्रकाश भी मारे हाथे हो, वो इकबाल भी मारे हाथे हो, 15 छोरा रा पैसा नहीं आया ने हेंगा में। साहब, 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 मारी बात हुणो, अपणे खाली एक बलड़े रे मांयने नी, पूरा राजस्थान मांयने मेटां री आ समस्या है कि श्रमिकां रा तो पया 1 हफ्ता, 2 हफ्तों आ जा, लेकिन अपणे 2021 हूँ पया नी आयोड़ा, तो मारो भी सरकार ने जिते एहलकार है नी मोटा मोटा, तो बाबूजी, एण हमें भी देखजो, एण भी टाबर है, कोई एक बलड़े री बात कोनी, पूरा राजस्थान, पूरा पाली जिला रे मांयने आ जको मेट है नी, मेटां रा पया नी आ रिया, मजदूरां रा तो पया भेर भी आवे, लेकिन एण लोगां रा पया नी आवे, तो एण भी जीवन यापन करणो पड़े, कांई नी लावणो पड़े, सब कुछ परिवार मांयने लावणो पड़े। तो मैं बतावणी चाहूँ कि इण टाइम में ओ आ साइड आप देख रहे हो, बलड़ा ग्राम री एक आ साइड है, अणु तो एक कड़ो काम है और ए डूंगर है मोटा मोटा, देखो, हाँ, हम ये मोटा डूंगर है, अरे डूंगर भाखरां रे मांयने अठे बायां बहनां है जको काम करे। तावड़ो अणु तो ही एक तेज है, तावड़ो अणु तो ही तेज है और एड़ा हालातां रे मांयने भी ए अठे आईने काम करे। बहुत बहुत एने धन्यवाद है बायां बहनां ने के ए मेहनत वाते आवे। मजूर 7 किलोमीटर पड़े, भाई साहब बता रिया के 7 किलोमीटर पे, वाकई मांयने 7 किलोमीटर पड़े और 7 आवणो 7 जावणो 14 किलोमीटर ओ गोतो है ने 14 किलोमीटर मांयने 231 रुपया नी आवे जणा तो आयोड़ो 11 तो वाली बात। अबे कांई के लंबो चौड़ो की बोलूं तो भेर की टेम ही अणु तो रेजी, टेम ही अणु तो रेजी। तो अबे मैं लेऊं इने नडियूं हीक। मारो नाम आईबी खान है। मैं प्रकाश जी ने पाछा बुलावणी चाहूँ 1 मिनट। प्रकाश जी, छाया पाणी रो इंतजाम कोनी उठे? साहब, छाया पाणी रे वास्ते दो कैंट है, बाकी पंचायत तरफ नेट वगैरह ने आयोड़ा, मेडिकल किट अपारे अठे आयोड़ा है। और बाकी लेबर पाणी री व्यवस्था भी करवावां तो दुनिया में पाणी मंगावां, दो लेबर पाणी वास्ते लगा रखी है, तो बे पूरी लेबर ने पाणी पावे। जको मानो सेवा रह सके, मैं लेबर इतरे में करां और कड़ो है तो भी मैं पूरो नाप कढ़ावां ने और लेबर न्यूनतम मजदूरी 231 रुपया मिले, मानी मनसा सरकार आई जाए। आपके माध्यम से। हाँ, प्रकाश जी, कांई है कि पया टका तो आ बोकरी, लेकिन अठे री सेवा है नी, पाणी है, छियां है, दवायां, इण मांयने कमी नी रेवणी चाहिए। म्हाणे देखो पूरो प्रयास है कि लेबर ने कोई तरह म्हाणे तरफ हूँ कोई तकलीफ नी आवे, लेबर काम करे और खुश रेवे। और रेट ही बढ़िया। एक थोड़ो हाथ जोड़ निवेदन है के भाई बहन ने घणो यूं काम री बात घणो नी केवणो। अबे सब जगह काम एड़ा है, बढ़िया ढंग रा काम है, सब जगह ढंग रा काम है, जो जो अपणी ढंग रो काम है, तो बोलिया चालिया करजो माफ। म्हारो नाम आईबी खान है, आप मने फेसबुक पेज माथे भी देख रिया, आप मने जेतारण न्यूज यूट्यूब चैनल माथे भी देख रिया हो। बलड़ा गांव री भायां री पीड़ा आप हुण ली रिया हो। अठे हेंगों मोटी पीड़ा आ है, एक तो 100 दिन रो पूरो रोजगार मिले कोनी, और जद तक 100 दिन रो रोजगार है नी मिले, जद तक है गऊं भी है कई राशन है जको वे ही बंद रियोड़ा है, गऊं भी चालू मिले कोनी, और जितनी भी सरकारी योजना वे कठे न कठे सरकार इण मांयने रोड़ो अटकावे, जिणने के 100 दिन पूरा रियोड़ा रहे तो ही आपने योजना रो लाभ मिल सके। तो वेड़ा एहलकार हूँ म्हारो निवेदन है के आ एड़ी फांदियां नी घालणी। नमस्कार, धन्यवाद, जय हिंद।